प्रधानमंत्री होरें ब्रिक्स सम्मेलन च आखेआ जे कुसै बी मुल्खा गी मते महत्वपूर्ण खनिजें, तकनीक ते आपूर्ति श्रृंखला गी हथेआर नेईं बनाना चाहिदा। उ'नें ब्रिक्स देशें गी सांझे तौर उप्पर एआई दा इस्तेमाल होर जिम्मेदारी कन्नै करने दा कीता आह्वान। रक्षा मंत्री राजनाथ सिंह होरें आखेआ जे ऑपरेशन सिंदूर दी कामयाबी ने भारत दे स्वदेशी रक्षा उत्पादें दी कुल संसारी मंग गी बढ़ावा दित्ता ऐ। श्री अमरनाथ जी यात्रा पंजमें रोज रमानदारी कन्नै जारी, 70,000 श्रद्धालुएं पवित्र गुफा च हिमलिंग दे कीते दर्शन। ते उपराज्यपाल मनोज सिन्हा होरें पहलगाम च नूनवान आधार शिविर दा दौरा लाइयै श्रद्धालुएं, सेवादारें, अधिकारिएं, सुरक्षाकर्मिएं कन्नै गल्लबात दौरान यात्रा प्रबंधें दा लेआ जायजा। नमस्कार, डोगरी खबरें च तुं'दा स्वागत ऐ। में मालू शर्मा ते हून खबरां विस्तार कन्नै। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें आखेआ ऐ जे कुसै बी देश गी अपने स्वार्थ आस्तै बिरले खनिजें, तकनीक ते आपूर्ति श्रृंखला गी इक हथेआर दे तौर उप्पर इस्तेमाल नेईं करना चाहिदा। ब्रिक्स शिखर सम्मेलन दौरान प्रधानमंत्री होरें आखेआ जे इ'नें खेतरें च होर मता साथ सैह्योग बधाना बड़ा जरूरी ऐ। मोदी होरें आखेआ जे मंग दे मताबक फैसले लैने, लम्मी अवधि लेई आर्थिक टिकाऊपन ते ब्रिक्स नमें विकास बैंक परियोजनाएं च बेहतर दोआर दर बनाई रक्खने पर मता ध्यान दित्ते जाने दी लोड़ ऐ। He added that BRICS could play an important role in shaping a multipolar world. In this context, he also gave few suggestions in terms of considering setting up a science and research repository in the BRICS groups by the Global South countries, to focus on supply chains of the critical minerals, both secured and make it resilient, and the BRICS group to work on responsible AI. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें आखेआ ऐ जे आतंकवाद दे खिलाफ पाबंदियां लाने च कोई हिचक नेईं होनी चाहिदी। उ'नें आखेआ जे आतंकवाद दे समर्थकें ते पीड़ितें गी इक्कै तरकड़ी च नेईं तोलेआ जाई सकदा। ब्राजील च ब्रिक्स शिखर सम्मेलन दौरान शांति ते सुरक्षा इजलास गी संबोधित करदे होई मोदी होरें आखेआ जे मौजूदा समें च आतंकवाद मनुक्खता लेई सारें शा बड्डी ते गंभीर चुनौती ऐ। उ'नें आखेआ जे 22 अप्रैल गी पहलगाम च आतंकवादी हमला भारत दी आत्मा, पंछान ते मान उप्पर सिद्धा हमला हा। प्रधानमंत्री होरें आखेआ जे कोई बी देश जेह्ड़ा आतंकवाद गी कुसै बी चाल्ली दा समर्थन दिंदा ऐ, उसी एह्दी कीमत चुकानी गै चाहिदी। उ'नें आखेआ जे आतंकवाद दी निंदेआ असूली तौर उप्पर कीती जानी चाहिदी, ना कि अपनी स्हूलत मताबक। इक महत्वपूर्ण घटनाक्रम च ब्रिक्स शिखर सम्मेलन दौरान सदस्य मुल्खें दे नेताएं 22 अप्रैल गी जम्मू कश्मीर दे पहलगाम च होए दे आतंकवादी हमले, जेह्दे च 26 बेदोश नागरिकें दी जान चली गेई ही, दी सख्त लफ्जें च निंदेआ कीती ऐ। ब्रिक्स नेताएं बन्ने पारा आतंकवाद, आतंकवाद गी रपेआ पैसा ते सुरक्षित आसरमा देने आह्ले सनें आतंकवाद दा हर सूरत च सामना करने प्रति अपनी वचनबद्धता पक्की कीती ऐ। नेताएं आतंकवाद गी भलेआं बर्दाश्त नेईं करने ते आतंकवाद खलाफ दोहरे मापदंड अपनाए जाने गी बी खारिज करी दित्ता। In this context, he noted that all the leaders have condemned Pahalgam terrorist attack in strongest terms. Pahalgam attack, terror attack, is an onslaught on the entire humanity. He also noted that those funding, promoting and providing safe havens to terrorists must be dealt with in the harshest terms. रक्षा मंत्री राजनाथ सिंह होरें आखेआ ऐ जे ऑपरेशन सिंदूर दौरान भारत दे घरेलू रक्षा उत्पादें दी समर्थ दा सारें गी पता लग्गी गेआ ऐ, जेह्दे कन्नै कुल संसारी सतह पर इंदी मंग मती बधी गेई ऐ। अज्ज नमीं दिल्ली च कंट्रोलर सम्मेलन दौरान उ'नें आखेआ जे भारत दे रक्षा उद्योगें च बड़ियां मतियां संभावनां मौजूद न। रक्षा मंत्री होरें आखेआ जे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी हुंदी अगुवाई च भारत ने रक्षा दे खेतर च आत्मनिर्भरता लगभग हासल करी लेई ऐ। उ'नें आखेआ जे मते सारे रक्षा उपकरण जेह्ड़े कि पैह्ले होरनें देशें थमां लेआते जंदे हे, उ'नेंगी हून देश दे अंदर गै तैयार कीता जा करदा ऐ। तक भी नहीं माना जाता था। इसे मात्र नेसेसरी एक्सपेंडिचर के तौर पर देखा जाता था और सिक्योरिटी पर हुए इन्वेस्टमेंट का कोई इकोनॉमिक असेसमेंट भी नहीं होता था। लेकिन आज के दौर में जब रीआर्मामेंट और इससे रिलेटेड इन्वेस्टमेंट में तेजी से वृद्धि हो रही है, तब हमें डिफेंस इकोनॉमिक्स पर विशेष ध्यान देने की जरूरत है। श्री अमरनाथ यात्रा दा अज्ज पंजमां दिन ऐ। 38 दिनें दी श्री अमरनाथ यात्रा इस म्हीने दी 3 तरीक गी शुरू होई ते पहलगाम ते बालटाल दौनें रस्तेआं व्यवस्था कन्नै चला करदी ऐ। कल शामीं तोड़ी तकरीबन 70,000 श्रद्धालुएं पवित्र गुफा च हिमलिंग दे दर्शन करी लैते दे हे। उपराज्यपाल मनोज सिन्हा होरें पहलगाम दे नुनवान आधार शिविर दा दौरा लाइयै श्री अमरनाथ यात्रा लेई इंतजामें दी समीक्षा कीती। इस दौरान उ'नें श्रद्धालुएं, सेवादारें, लंगर लाने आह्लें, सफाई कर्मियें, अधिकारियें ते सुरक्षा कर्मियें कन्नै गल्लबात करियै यात्रा गी पूरी चाल्ली व्यवस्था आह्ले ढंगा सिर चलाई रक्खने लेई हिदायतां जारी कीतियां। श्री अमरनाथ जी यात्रा दौरान RFID पैहलकदमियें कन्नै श्रद्धालुएं गी बेहतर सुरक्षा ते स्हूलतां हासल होआ करदियां न। बालटाल दोमेल थमां अज्ज पवित्र गुफा आह्ली बक्खी बरधाए गेदे जत्थे च शामिल श्रद्धालुएं आखेआ जे RIFD card प्रणाली सरकार दी इक सार्थक गैं ऐ। RFID card बहुत ज़रूरी है आपकी पहचान के लिए, शिनाख्त के लिए। भगवान न करे कुछ भी आपके साथ हो, आप आगे पीछे हो जाएं, तो गवर्नमेंट इसी के ज़रिए आपको ढूंढ सकती है, आपको वहां से वापस रिकवर कर सकती है। अगर नहीं होगा, अगर सपोज कुछ बंदे इसको ओवर रूल कर रहे हैं, बट I don't think कि उनको ऐसा करना चाहिए। ये आप ही की सेफ्टी है और इसको ज़रूर लेना चाहिए। RFID card के बिना प्लीज आप सभी यात्री मत आएं, उसके कार्ड बनाकर ही आएं, ये आपकी सिक्योरिटी के लिए है। कश्मीर रेंज दे IGP BK Virdi होरें श्री अमरनाथ यात्रा दे श्रद्धालुएं ते गड्डियें दे काफिले दी सुरक्षा दी समीक्षा लेई जम्मू श्रीनगर राष्ट्रीय जरनैली सड़क उप्पर कीते गेदे इंतजामें दा जमीनी सतह उप्पर जायजा लेआ। इस मौके पर दक्खन कश्मीर दे DIG Javed Iqbal Mattu, SSP Kulgam Sahil Sangral ते होर दूए सीनियर अधिकारी बी इत्थै मौजूद हे। IGP होरें जरनैली सड़का उप्पर यात्रा गड्डियें दे काफिले दी आमदोरफ्त गी सुचारू ढंगा कन्नै चलाने लेई आखेआ। तुआईं गै पुलस ने श्रद्धालुएं गी सलाह दित्ती ऐ जे ओह् यात्रा दे मुक्ख काफिले कन्नै अपनी गड्डियें गी बनाए रक्खन, की जे यात्रा गड्डियें दा इक्कले चलना ठीक नेईं ऐ। उ'नें आखेआ जे काफिले च यात्रा गड्डियें दी सुरक्षा उप्पर पूरा ध्यान दित्ता जंदा ऐ। अमरनाथ यात्रा दी शुरुआत 3 जुलाई गी होई ही ते एह्दे कन्नै गै जम्मू च श्रद्धालुएं दी भारी भीड़ लग्गा करदी ऐ। जम्मू दे डिप्टी कमिशनर सचिन कुमार वैश्य होरें दूरदर्शन समाचार कन्नै गल्लबात करदे होई दस्सेआ जे इस बारी अमरनाथ यात्रा च श्रद्धालुएं दी गिनतरी पिछले ब'रे दे मुकाबले मती ऐ। प्रशासन आसेआ श्रद्धालुएं गी तत्काल पंजीकरण ते होर दूइयां सब्भै जरूरी सुविधां उपलब्ध कराइयां जा करदियां न। उ'नें दस्सेआ जे औने आह्ले दिनें च श्रद्धालुएं दी गिनतरी च होर बाद्धा होने दी मेद ऐ, जेह्दे लेई प्रशासन पूरी चाल्ली तैयार ऐ। जम्मू से तो देखा जाए तो दिन ब दिन जो है अभी तक वृद्धि हुई है उनकी संख्या में, जो हमारे श्रद्धालु जा रहे हैं। आज भी 8605 लोग गए हैं, जो पिछले साल की कंपैरिजन में देखा जाए शुरुआती तौर पर काफ़ी ज़्यादा लोग गए हैं। और हमें उम्मीद है कि जितने श्रद्धालु आ रहे हैं उस हिसाब से काफ़ी ज़्यादा संख्या में लोग जाएंगे। हमारा जो तत्काल पंजीकरण में जो टोकन भी बंट रहा है उसमें भी काफ़ी लोग आ रहे हैं, तो बेहतर सुविधाएं देने के लिए जिला प्रशासन प्रयासरत है और पूरी तरीके से मुस्तैद है। साथ ही साथ सुरक्षा के व्यापक इंतजाम भी किए गए हैं और श्रद्धालुओं को अच्छा एक्सपीरियंस रहे, किसी प्रकार की परेशानी ना आए, ऐसा इसके लिए हम तत्पर हैं। उपराज्यपाल मनोज सिन्हा होरें अनंतनाग च लोक भवन थाह्र माता सिद्ध लक्ष्मी मंदर च जाइयै मत्था टेकेआ ते हरबा उत्सव च हिस्सा लेआ। इस दौरान उ'नें लोकें दी भलाई बेहतरी ते खुशहाली लेई बी कामना कीती। उ'नें नौजवानें गी आखेआ जे ओह् हिरख प्रेम ते मान सम्मान दा संदेश फैलांदे होई समाज दी बेहतरी लेई कम्म करन। उपराज्यपाल होरें आखेआ जे एह् मौका असेंगी सैह्नशीलता ते दूएं दे धर्में दी रिवायतें गी अपनाने दा मौका दिंदा ऐ, की जे बक्ख-बक्ख रस्ते होने दे बावजूद एह् सारे रस्ते असेंगी अखीर च इक्कै सच्चाई आह्ली बक्खी लेई जंदे न। पैदा करने का हर प्रयत्न करने की आवश्यकता है। विकास, समृद्धि और सुख के प्रयासों में हमारी सबसे बड़ी ताकत आपसी भाईचारा है। बाबा अमरनाथ के भक्त देश भर से आ रहे हैं, वहीं जम्मू कश्मीर ने बहुत शांतिपूर्वक मुहर्रम का त्यौहार भी मनाया है। आज माता सिद्धलक्ष्मी का अंतिम हवन हुआ है। कल से यहाँ भी यात्रा प्रारंभ होगी। औंदी जनगणना दौरान आपूं जानकारी देने लेई इक विशेष ते समर्पित वैब पोर्टल दौनें मरहलें दौरान उपलब्ध होग। सोशल मीडिया पोस्ट राहें भारत दे रजिस्ट्रार जनरल ते जनगणना आयुक्त होरें जानकारी दित्ती ऐ जे एह् देश च पैह्ली डिजिटल जनगणना होग ते सारे आंकड़े मोबाइल ऐप राहें अंग्रेजी, हिंदी ते इलाकाई भाशा च किट्ठे कीते जाङन। जनगणना लेई अधिसूचना पिछले म्हीने जारी कीती गेई ही ते सब्भै प्रदेशें ते केंद्र शासित राज्यें गी आखेआ गेआ ऐ जे ओह् एह् अधिसूचना अपने-अपने प्रदेशें च परतियै प्रकाशत करन ते कन्नै गै जनगणना लेई नोडल अधिकारियें गी तैनात करन। पैह्ला मरहला अप्रैल 2026 थमां शुरू होग, जेह्दे च घरें दी जानकारी किट्ठी कीती जाग, जदूं कि आबादी दी जानकारी दूए मरहले च किट्ठी कीती जाग। सारा देश कैप्टन विक्रम बत्रा होरें गी अज्ज उंदी पुण्यतिथि उप्पर चेता करा करदा ऐ, जिनें 1999 च कारगिल दी जंग दौरान देश लेई अपनी जिंदू दा सर्वोच्च बलिदान दित्ता हा। रक्षा मंत्री राजनाथ सिंह होरें कैप्टन विक्रम बत्रा दी शहादत गी चेता करदे होई इक सोशल मीडिया पोस्ट च आखेआ जे करगिल युद्ध दौरान उंदी बेमिसाल बहादरी ते बलिदान देश प्रति सेवा दी बिरली मिसाल ऐ। करगिल युद्ध दौरान कैप्टन विक्रम बत्रा होरें रणनीतिक तौर उप्पर बड़े महत्वपूर्ण प्वाइंट 5140 गी हासल करने आस्तै अपनी कंपनी दी अगुवाई कीती। एह्दे अलावा प्वाइंट 4875 हासल करने लेई होई दी जंग च बी कैप्टन बत्रा ने शानदार दलेरी ते बहादरी दस्सी ही। कैप्टन बत्रा होरें गी उंदी बेमिसाल बहादरी लेई शहादत मगरा परमवीर चक्र प्रदान कीता गेआ। केंद्रीय कृषि ते परिवार कल्याण मंत्री शिवराज सिंह चौहान होरें देश च मक्क दी फसल दी पैदावार बधाने लेई बहुपक्खी नजरिया अपनाने उप्पर जोर दित्ता। उ'नें राज्यें ते केंद्रीय साइंसदानें, करसानें, कृषि विश्वविद्यालयें ते उद्योग कन्नै जुड़े दे सरबंधित लोकें गी आखेआ जे ओह् इस लक्ष्य गी हासल करने आस्तै रलियै कम्म करन। अज्ज नमीं दिल्ली च फिक्की ते 11वें भारतीय मक्क सम्मेलन गी संबोधित करदे होई मंत्री होरें मक्क दी रड़ च बेहतरीन कम्म करने आह्ले उन्नत करसानें गी बी सम्मानित कीता। मंत्री होरें इक राष्ट्र, इक कृषि ते इक दल दे विचार उप्पर केंद्रित टीम बनाने लेई बी जोर भरेआ। उ'नें फिक्की गी बी आखेआ जे ओह् तफसीली सलाह सूत्र मगरा अपनियां सिफारिशां देन, जेह्दे कन्नै करसानें ते होर सरबंधित पक्खें गी फायदा हासल होई सकै। केंद्रीय सेह्त मंत्री जे पी नड्डा होरें आखेआ ऐ जे देश सभनें लेई सस्ती, असानी कन्नै पुज्जत आह्ली ते बरोबर सेह्त सेवा उपलब्ध कराने आह्ली बक्खी अगड़ा बधा करदा ऐ। उ'नें आखेआ जे 1,70,000 शा मते आयुष्मान आरोग्य मंदिरें दे जरिए लोकें तोड़ी होर मती कोल सेह्त सेवा पजाई जा करदी ऐ। एह्दे अलावा ई संजीवनी ते टेलीमानस जनेह् मंचें राहें लोकें गी माहिर सेह्त सेवा तोड़ी असानी कन्नै पुज्ज बनाई जा करदी ऐ। इक राश्ट्री दैनिक अखबार च छापे गेदे इक लेख च मंत्री होरें आखेआ जे मिशन इंद्रधनुष दे तैह्त 5 करोड़ 44 लक्ख बच्चें ते 1 करोड़ 32 लक्ख भटेआली महिलाएं गी दोआइयें दे टीके लाए गे। एह्दे अलावा संयुक्त राष्ट्र दी इक रिपोर्ट मताबक भारत च माताएं दी मृत्यु दर च 86 फीसद दी कमी दिक्खी गेई ऐ, जेह्ड़ी कि वैश्विक सतह पर 48 प्रतिशत दी कमी शा तकरीबन दूनी ऐ। मंत्री होरें आखेआ जे पिछले 11 ब'रें दौरान भारत ने सभनें लेई सेह्त सेवा दी बुनियाद रक्खी ऐ। मौसम विभाग आसेआ दित्ती गेदी जानकारी मताबक जम्मू कश्मीर च 7 ते 8 जुलाई गी आमतौर उप्पर बदलोखड़ा बने दा रौह्ग ते किश थाह्रें पर हल्की ते दरम्याने दर्जे दी बरखा होई सकदी ऐ। 9 ते 10 जुलाई गी कुतै-कुतै हल्के शा दरम्याने दर्जे दी बरखा पेई सकदी ऐ। इस दौरान नदी नालें ते बरसांती आह्ले नालें च पानी चढ़ी सकदा ऐ ते लोकें गी इ'नें मौसमी हालात च जरूरी एहतियात ते सुरक्षा आह्ले उपाऽ करने दी सलाह दित्ती जंदी ऐ। बारिशें जो है काफी ज्यादा ना के बराबर हुई। फार्मर्स के लिए अभी दवा पाशी का काम हो, सिंचाई का काम हो या फर्टिलाइजर एप्लीकेशन का काम हो, ये चीजें फिलहाल मुलतवी रखें 10 जुलाई तक, क्योंकि बारिशें सुबह शाम थोड़ी सी रह सकती हैं और 10 के बाद जो है एक बार फिर जो है कंटिन्यू कर सकते हैं। ते हून मौसम सरबंधी जानकारी। मौसम विभाग दी सूचना मूजब जम्मू च पिछले 24 घैंटे दौरान बद्धोबद्ध तापमान 34.4 डिग्री सेल्सियस, जिसलै कि घट्टोघट्ट तापमान 25 डिग्री सेल्सियस रिकार्ड कीता गेआ। एह्दे कन्नै गै डोगरी खबरें दा एह् बुलेटिन समाप्त होआ। नमस्कार।